तुस शायद हैरान होंगे कि तुं'दा जीवन किन्ना होर बेहतर होई सकदा ऐ जे तुस बस थोह्ड़ी जी एडजस्टमेंट करो अपने बर्ताव च। ते में एह् पता लगाया ऐ कि किन्ने गलत बर्ताव हन जिन्हां च तुस पेई सकदे ओ, जे किन्ने स्हेई बर्ताव हन असेंगी रक्खने दी लोड़ ऐ। असेंगी लोड़ ऐ कि अस अपने रवैये गी स्हेई रक्खिए हर रोज दे आधार पर। तुस जानदे ओ कि काफी आसान ऐ, उदाहरण दे लेई, असंतुष्ट होई जाना, है ना? थोह्ड़ा चिड़चिड़ा ते थोह्ड़ा बड़बड़ाना, बस पूरी तरह खुश निं रैह्ना। शायद तुं'दे गी राती थोह्ड़ी सोने च तकलीफ होए करदी ऐ। बस याद रक्खो उस बेघर परिवार गी जिन्हां कोल सोने आस्तै बिस्तर नेईं ऐ। जे तुस अपनी गी ट्रैफिक च फसे दा पाए, हताश ना होवो। इस दुनिया च किश लोकी हन जिन्हां दे लेई ऑटोमोबाइल ते ड्राइविंग ऐसा सुभाग ऐ जिदे बारे च उन्हां ने कदी नेईं सुनेआ। जे तुं'दा दिन कम्मै उप्पर खराब बीते, उस आदमी दे बारे च सोचो जिदे कोल पिछले 3 म्हीनेआं तो कम्म नेईं ऐ। जे तुस कुसै रिश्ते तो दुखी ओ जेह्ड़ा दुखदाई होए, उस व्यक्ति दे बारे च सोचो जिसी पता निं प्यार केह् होंदा ऐ। जे तुस अफसोस मनांदे पे ओ कि तुं'दे बॉस ने तुं'दा अनुग्रह ठुकराई दित्ता ऐ हफ्ते च 4 दिन कम्म करने दा, उस औरत दे बारे च सोचो जेह्ड़े बिना विकल्प दिन च 12 घैंटे कम्म करदी ऐ, हफ्ते दे 7 दिन, बस हफ्ते च 10 डालर उप्पर अपने परिवार गी खलान दे लेई। कुतै तुं'दी कार खराब होई जाए ते तुस मदद पाने आस्तै मीलां दूर ओ। उस पैराप्लेजिक दे बारे च सोचो जिसी बहुता खरा लग्गा चलने दा अवसर पाना। जे तुं'दे गी पार्किंग दी ओह् जगह निं मिलदी जेह्ड़ी तुं'दे गी चाहिदी ऐ, तां अज्ज तुस इस कांफ्रेंस च आए ओ ते तुं'दे गी किश ब्लाक पैदल चलना पेआ ते तुस बुड़बड़ाए। हुन वक्त आई गेआ ऐ स्हेई करने दा। जे तुस शीशे च कुछ नमें चिट्टे बालां के उप्पर गौर करो, तां कैंसर आह्ले मरीज ऐ, उन्हां दे बारे च सोचो, जेह्ड़ी कामना करदी ऐ कि उस कोल किश बाल हुंदे जांचने आस्तै। कैमोथेरेपी च उन्नै अपने बाल गुआई ते हे। ओह् कामना करदी ऐ कि काश ओह्दे कोल कुछ बाल हुंदे जांचने आस्तै। जे तुस अपने गी दूजेआं दे कौड़ेपन दा शिकार जानो, अज्ञानता, छोटेपन दा, असुरक्षा, याद करो हालात ते होर बी बदतर होई सकदे हे। तुस ओकड़े बंदे होई सकदे हे। बड़ी तरह दे रवैये हुंदे हन। सकारात्मक, नकारात्मक, संतुष्ट, असंतुष्ट, विनम्र, घमंडी, दंभी, जिम्मेदार, गैर जिम्मेदार, धन्यवादी, नाशुकरा, दयालु, अक्षम्य, आत्मदया, ते सूची बस चलदी ही रैंह्दी ऐ ते चलदी ही रैंह्दी ऐ। पर जे तुस अपना रवैया रक्खी सको ओहो जेहा, जेहा जेहा यीशु ने अपना रवैया रक्खेआ हा, ते ओह् असां दा उदाहरण होना चाहिदा ऐ। हर गल्ल च रवैये गी मिलाई के फिलिप्पियो 2 च लिखेआ ऐ, "जेहो जेहा सुभाव ऐ, ओहो जेहा तुं'दा बी हो, जिसने अपने आप गी दीन कीता, उसी अपना उदाहरण बनन देओ, विनम्रता च ते किस्म दे रवैये च।" में अज्ज तुं'दे गी गलाई करदी आं कि जे तुस प्रतिदिन दे आधार उप्पर अपना रवैया स्हेई करदे ओ, चाहे तुं'दे जीवन च किश बी होए करदा ऐ, तुस फिर बी जीवन दा मजा लेई सकदे ओ। में तुसें गी इक सवाल पुच्छना चाह्‌ंगी, क्या तुं'दी परेशानी सचमुच तुं'दी परेशानी ऐ जां कोई तुं'दी परेशानी दे प्रति रवैया ऐ जेह्ड़ा सच्ची मुच्ची परेशानी ऐ? इक बारी ते एह्, केह् तुं'दा रवैया सचमुची तुं'दी परेशानी ऐ? मतलब, सचमुची तुं'दी परेशानी ऐ? मेरा मतलब, तुं'दी परेशानी सचमुच तुं'दी परेशानी ऐ जां तुं'दा रवैया जेह्ड़ा तुं'दी परेशानी दे प्रति ऐ, ओह् तुं'दी परेशानी ऐ? तुस जानदे ओ कि संसार च किश लोकी हन जिन्हां दी बिल्कुल ओही परेशानी ऐ जेह्ड़ी तेरी ऐ, ते फिर बी ओह् कोई ज्यादा खुश हन तुं'दे बजाए। ते एह् परेशानी दे बारे च नेईं ऐ, एह् उस बारे च ऐ कि किस ढंग कन्नै दिक्खना तय करदे हां अस अपनी परेशानी उप्पर। पता ऐ, अज्ज दा संदेश औखा नेईं ऐ, इस च किश गैह्‌राई नेईं, इस च किश उलझन नेईं। पर जे तुस अज्ज एह् समझी लैंदे ओ, तां मेरा मन्नना ऐ कि तुसां विच्चों बहुते जिन्ना खुश जेह्ड़े हन, ओह् शांति दे अभाव च अपने जीवन च कोई तरक्की नेईं करी पाए। जे तुस बस अपने रवैये गी सिद्धा रक्खो ते फैलाए रक्खो ईश्वर दी इच्छा कन्नै, तुस हैरान रेही जांगे कि केह् होंग तुं'दे जीवन च। अपना नजरिया बदलो, तुस अपने जीवन गी बदली सकदे ओ। ओह् तुं'दा रवैया ऐ, तुं'दा वचारिक जीवन जेह्ड़ा अंदर तो बाहर आंदा ऐ, उस ढंगै कन्नै जेह्ड़ा तुस तय करदे ओ। गल्लां दे बारे च सोचना, तुं'दा रवैया हर गल्ल उप्पर प्रभाव पांदा ऐ। एह् तुसां पर, एह् तुं'दे नेड़े-तेड़े दे लोकां उप्पर प्रभाव पांदा ऐ। एह् खास करियै तुं'दे मुखड़े पर प्रभाव पांदा ऐ, तुं'दे चेहरे उप्पर। तुं'दे गी एह् जानने दी ज्यादा देर निं लगदी कि कुसै बंदे दा रवैया खराब ऐ। इक एरोप्लेन च इक यंत्र लग्गे दा होंदा ऐ जेह्ड़ा कहलांदा ऐ एटीट्यूड इंडिकेटर। हुन तुस सोचगे कि एह् एटीट्यूड इंडिकेटर होना चाहिदा ऐ, पर एह् कहलांदा ऐ एटीट्यूड इंडिकेटर। तां एह् प्लेन दी हालातां गी दसदा ऐ क्षितिज दे बारे च। जिसलै हवाई ज्हाज चढ़ रेहा होंदा ऐ तां गलांदे हन, नोज हाई एटीट्यूड। कि'यां कि एरोप्लेन दा नक्क उप्पर पासै होंदा ऐ, क्षितिज तो जिसलै एयरक्राफ्ट नीचे आया करदा होंदा ऐ तां ओह्दे गलाया जंदा ऐ नोज डाउन एटीट्यूड। कि'यां कि प्लेन दा नोज क्षितिज तो थल्ले ऐ, हून मन्नी लो कि क्षितिज दर्शांदा ऐ एवरेज। जे तुं'दा नोज हाई एटीट्यूड होया तां असां दा जीवन सामान्य यानी एवरेज तो उप्पर होंग। जे असां दा नोज डाउन एटीट्यूड होया तां असां दा जीवन एवरेज तो थल्ले होंग। तुस किस तरह दी जिंदगी पाना चांह्दे ओ? खैर जॉयस, में बस चाह्न्ना आं कि ईश्वर मिगी आशीष देन ते मिगी चंगा जीवन देन। खैर, क्या तुस राजी ओ कि हर दिन अपने मनै गी नमां करने गी ते अपने रवैये गी नमां करने दी रोजाना थोड़ा वक्त कड्ढो ईश्वर दे कन्नै गल्ल करन दे लेई? अपने कम्में उप्पर जांदे होए ते बस सोचो, क्या मेरे जीवन च कोई क्षेत्र ऐ जित्थै प्रभु मिगी रवैया स्हेई करन दी लोड़ ऐ? जिसलै बाद च अज्ज लोकी पुच्छगे कि अज्ज तुस कुत्थै ऐ, ते तुस कोई कही सकदे ओ, "में व्यस्त हां इक रवैये गी सुधारने च।" ते भाई, मिगी एह्दी किन्नी लोड़ ऐ? कुसै दा बी रवैया बदली जाई सकदा ऐ, पर ओह् इसी बदलना चाहे तां। इफिसियो 4:23, "ते अपने मनै दे आत्मिक सुभाव च नमें बनदे जाओ, लगातार इक ताजा मानसिक ते आत्मिक रवैया रक्खो।" हुन जरा पिच्छे चलदे आं तां दिक्खिए वचन 22। तुस अपने चाल चलन दे पुराने मनुष्यत्व दा उतारी देओ ते सुट्टी देओ उस पुराने मनुष्यत्व गी, जेह्ड़ा भरमाने वालियां अभिलाषा दे मताबक भ्रष्ट होंदा जंदा ऐ, उसी उतारी छड्डो। ओह् गलांदा पेआ ऐ, अपने पुराने मनुक्खां गी हटाई देओ, अपने पुराने जीवन गी हटाई देओ। उस तरह हुन बर्ताव ना करो जि'यां पैह्ले करदे हे। हुन सिद्धे चलदे आं 24 वचन पर, "ते नमें मनुष्य गी पाई लेओ, जेह्ड़ा नमां कीता गेआ ऐ, जेह्ड़ा ईश्वर दे मताबक सत्त दी धर्मिकता ते पवित्रता च रचेआ गेआ ऐ।" जेह्ड़ा वचन 22 गलांदा ऐ, पुराने आदमी आंगर बर्ताव करना बंद करो। वचन 24 गलांदा ऐ, नमीं सृष्टि आंगर बर्ताव करना शुरू करी देओ, जिस च तुस हो हुन। पर वचन 23 ओकड़ा पुल ऐ, जित्थों किस तरह तुस पुराने मनुक्ख आंगर बर्ताव करने तो नमें मनुक्ख आंगर बर्ताव करने आह्ले पासै जंदे ओ। चलो वचन 23 पर दस्सो। "ते अपने मन दे आत्मिक सुभाव च नमें बनदे जाओ।" तुं'दे गी पता ऐ, एह् जीवन च असां दा रवैया ऐ, ना कि अभिक्षमता, जेह्ड़ा तय करगा तुं'दी कामयाबी दा स्तर। तुसें गी इन्नी ज्यादा इसदी फिकर करन दी लोड़ नेईं कि तुस कुसै होर तो ज्यादा हुनरमंद ओ कि नेईं। तुस चाहे कम्मै उप्पर कुसै तो ज्यादा हुनरमंद होवो जां ना, ते शैतान चांह्गा कि तुस सोचो, "खैर, तुं'दे गी कालेज जान दा मौका नेईं लब्भा, इस करियै ते कि कदें तरक्की नेईं लब्भी, जां पता ऐ तुस उन्ना आंगर स्मार्ट नेईं ओ जिन्ना ते कि कदी प्रमोशन नेईं मिलगी।" पर में तुं'दे गी इक रहस्य दस्सनी आं कि तुस कंपनी च हर कुसै कन्नै बेहतर रवैया रखगे, तुं'दे गी हर कुसै दे उप्पर तरक्की लब्भगी। में कुसै एहो जेह् कन्नै कम्म करना पसंद करगी जेह्दा रवैया बधिया हो, सब तो तेजधार ना होए पूरे बाक्स च, कुसै आंगर जिस कोल सचमुच एह् सब कुछ जुटाया गेआ ऐ, ते जां तो कुसै दे गिर्द चक्कर कट्टी सकदे हन ते पच्चे बक्खरे कम्मां गी करी सकदे हन, पर उं'दा सड़े दा घमंडी सुभाव, "में हर कुसै तो बेहतर आं" रवैया, तुसी हैरान होंगे कि किस तरह पवित्र आत्मा तुं'दे कन्नै जुड़ी जंदी ऐ जे तुस बस इक चंगा रवैया रक्खो। में उन्हां लोकां दे कन्नै कम्म करना चाह्न्नी आं जिन्हां दा विनम्र रवैया होए, इक धन्नवादी रवैया, इक सकारात्मक रवैया, इक जिम्मेदार रवैया। अपने रवैये दी जांच करो जे तुस वर्णन करदे ओ तुं'दे जीवन दे प्रति उस रवैये दा जेह्ड़ा थल्ले दित्ते गे गाने आंगर होए, जिसगी तुसी गाओ जिसलै तुस सवेरे उठदे ओ। हर सवेरे, "दुनिया गी जागने देओ, पानी दियां बूंदां पै रियां हन, में अपने ढंगे कन्नै करगा, ओ क्या सुभानी हवा, ते केह् सोह्नी सवेर है ते दिन।" ते हुन मिगी तुं'दे गी दस्सना होग कि शुरुआती सालां च डेव ते मेरे शादीशुदा जीवन च जिसलै स्हेई च ईश्वर की चीज लब्भी, ओह् मेरे उप्पर काफी कम्म करने लेई। में सचमुच गंभीर, अकड़ू ते भैड़े रवैये आह्ली औरत ही। डेव दूजे पासे खुश मिजाज आह्ला हा, सकारात्मक ते बस ओही ऐ, पता ऐ, ओह् एहो जेहा ही ऐ। ओह् सवेरे उठदा ऐ ते गान लगदा ऐ कि में उसगी हमेशा चुप करन लेई कैंह्दी आं। केह् तुस जरूरी गाना ऐ? जिसलै तुस सवेरे सोई के उठदे ओ, में अपनियां परेशानियां दे बारे च सोचदी ही ते जेह्ड़ा दूएआं ने मेरे कन्नै कीता ऐ, में एह् करगी उन्हां दे बदला लैन लेई। ते एह् हास्यास्पद लगदा ऐ हुन। पर अफसोस दी गल्ल एह् ऐ कि एह् सच्च ऐ। में एह् सुनना निं चांह्दी ही। खैर, तुं'दे गी पता ऐ कि मेरे ख्याल कन्नै प्रभु तंग आई गे हन तुसां चों कुसै गी ओह् पुराना गाना सुनदे-सुनदे। ते भजन संहिता च एह् केई जगह लिखेआ ऐ, "गाओ यहोवा दे लेई इक नमां गाना।" ते में इक नमां गाना लिखेआ ऐ तुं'दे लेई। दिक्खो, जे तुस एह् गाना सिक्खी लो। दिक्खा, इसी कि'यां गाना ऐ। चाहे कुछ बी आए मेरी राह च, में हां चंगे दिनें दी चाह् च। सब किश होंग वधिया, वाह, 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 मेरी पगार बी होंग। में तुं'दे गी दस्सी देआं, मेरे ख्याल कन्नै वर्शिप शो वाले मेरे पिच्छे पौन आह्ले न कि में उ'नां दी लीड सिंगर कि'यां बनां। पता ऐ, इस संसार च हर कोई खुश रौह्ना चांह्दा ऐ। मेरा मतलब ऐ, सचमुच ही जिसलै तुस इस उप्पर आओ ते चाहो कि तुस खुशी खरीदने दी कोशिश करा दे ओ जां अपने गी खुशी च धकेलदे पे ओ, ब्याह् कन्नै खुशी च रस्ता बनांदे पे ओ। सच्ची मुच्ची अस सारे असल च खुश होना चांह्दे हन। मेरा मतलब, क्या तुस नेईं कहोगे कि इत्थै ओह्दा सार ऐ जेह्ड़ा तुस जीवन च करना चांह्दे हन? पर इक गलती जेह्ड़ी अस करदे आं कि अस किस तरह सोचदे आं कि अस उत्थै तक पुज्जने आह्ले आं। पता ऐ, एह् इक मृग तृष्णा ऐ, एहो जेहा ऐ जिसलै तुस बाह्र रेगिस्तान च हन ते तुं'दे गी प्यास लगदी ऐ ते धूप चमक रही ऐ ते इक खास अंदाज च रेगिस्तान च प्रतिबिंबित करदी ऐ ते सचमुच एहो जेहा लगदा ऐ कि पानी दा तलाब ऐ उत्थै। ते मिगी यकीन ऐ, अपने रेगिस्तान च फिल्मां दिक्खियां होङन जित्थै ओह् लोकी जेह्ड़े बस प्यासे मरने वाले हन, ओह् जांदे हन ते उस च कुद्दी जांदे हन। ओह् सोचदे हन ओह् पानी दा तलाब ऐ, पर असल च ओह् रेत च गोते लाए करदे होंदे हन। किन्नी निराशा होंदी ऐ। खैर, तुं'दे गी पता ऐ कि में अपने जीवन दे केई साल मृग तृष्णा दे पिच्छे नट्ठी। खैर, मेरे कोल होर मता पैसा होए तां में खुश रैंह्ग। तां फिरी जिसलै ओह् नेईं होएआ तां में केई साल पैह्लें अतीत च जाई सकेआ। में कम्म करदी ही, मेरे आफिस दी नौकरी ही। तां खाल्ली मिगी बस कम्म करना पवै तां में खुश रैंह्ग। तां फिर डेव ने मिगी गलाया कि तूं अपनी नौकरी छड़ी कैं निं दिंदी? तां फिर में एहो जेही ही। खैर, जे में बस घरै तो निकली सकां, कन्नै फिरी बाद च खुश रैंह्गी। बस शतान मिगी छड़ी देंगा तां में खुश रैंह्गी। जे मेरी सेवकाई बधगी, जिसलै में आखिर च सेवकाई च आई जंगी, तां में खुश होंगी। ते में ईमानदारी ने गलाई सकनी आं कि में पूरे मनै कन्नै इस उप्पर विश्वास करदी आं। तुं'दी परेशानी सचमुच तुं'दी परेशानी निं ऐ। शायद असी इसी उप्पर जुड़े रैह्ना चांह्दे हन इक मिंट लेई। में तुं'दे गी चम्मच भरियै सब्जियां खलानियां चाही, पर तुस इसी निगली ना सको। तुं'दी परेशानी च तुं'दी परेशानी निं ऐ। मेरा मतलब ऐ, में तुसें गी सच गला दी आं, तुं'दियां परेशानियां परेशानियां निं हन। तुं'दी परेशानी दे लेई तुं'दा बर्ताव ऐ जेह्ड़ा असल च परेशानी ऐ। तुं'दियां गल्लां गी इक दृष्टिकोण च आह्नने दी लोड़ ऐ। पता ऐ, असां गी दृष्टिकोण तो निकली जान दिंदे हन ते अस एह् सोचने लगदे आं कि जे अपने जीवन च अस इस गल्ल उप्पर फोकस करंग जेह्की मिगी पसंद निं ऐ, तां अस उस पर फोकस करंग ते बस उस पर ही फोकस करंग ते एह् इन्ना बड्डा होई जांग उस तो जेह्ड़े उसी होना चाहिदा हा। में तुं'दे गी इक क्हानी दस्सना चाह्न्नी आं जेह्ड़ी स्हेई दृष्टिकोण रखदी ऐ। प्रिय मां कन्नै पापा, जिसलै में कालेज छड़ेआ हा, में जानदी हां, में लिखने च कोताही करदी रेही आं ते में माफी चाह्न्नी आं अपने भुल्लने ते विचारहीनता दे लेई कि तुं'दे गी पैह्लें निं लिखेआ। ते में तुं'दे गी इस चिट्ठी दे कन्नै याद करना चाह्‌गी, पर एह् पैह्लें कि तुस इसी पढ़ो, मेह्रबानी करियै बेही जाओ। खैर, में हून काफी हद तक स्हेई चल्ले करदी आं। ओह् स्कल फ्रैक्चर ते कंकशन मिगी होएआ हा जिसलै में अपनी डोरमेटरी दी खिड़की तो कुद्दी गेई ही। मेरे इत्थै आन दे थोह्ड़ी देर बाद ही हून काफी हद तक ठीक होई गेआ ऐ। एह् भैड़ा सिर दर्द मिगी दिनै च इक बारी हुंदा ही ऐ। खुशकिस्मती कन्नै मेरी डोरमेटरी च ओह् अग्ग ते मेरा ओह् कुद्दना दिक्खेआ इक गैस स्टेशन दे अटेंडेंट ने। ओह् दौड़ी आया ते उन्नी मिगी हस्पताल लेई गेआ। उत्थै ओह् मिगी दिक्खने लेई आंदा रेहा। जिसलै में उस हॉस्पिटलों तो निकली तां मेरे कोल रौह्ने लेई कोई जगह नेईं ही, कि'यां कि मेरा कमरा ते पूरी तरीके कन्नै जली चुकेआ हा। ते ओह् काफी दयालु हा ते उन्नै मिगी अपनी बेसमेंट शेयर करन दा न्यौता दित्ता। उसगी ओह् बेसमेंट बैडरूम अपार्टमेंट, उसदे कन्नै एह् थोह्ड़ा निक्का ऐ, पर सचमुच प्यारा ऐ। ओह् मता ही चंगा मुंडा ऐ ते असां च गैह्रा प्यार होई गेआ ऐ ते अस ब्याह् करन दी योजना बनाए करदे आं। हाले तक कोई तरीक निं दित्ती, पर उस तो पैह्लें ही होंग जिस तो पैह्लें मेरी प्रेगनेंसी लब्भन लग्गे। आहो मम्मी पापा, में प्रेगनेंट हां ते मिगी पता ऐ कि तुस किन्ने तावले ओ, उस बच्चे दे नाना-नाई बनन दे लेई। मिगी पता ऐ तुस उसदा सुआगत करगे अपने परिवार च बाह्मां खोह्ली के ते उसी ओही प्यार ते आस्था देंगे जेह्ड़ी तुस कदें मिगी दित्ती ही जिसलै में बच्ची ही। असां दे ब्याह् च देरी दा कारण ऐ कि मेरे बॉयफ्रेंड गी इक इन्फैक्शन होई गेआ ऐ, जेह्ड़ा लापरवाही दे कारण मिगी बी होई गेआ ऐ। ते में हालांकि जानदी आं कि उसदा असां दे परिवार च तुस बाह्मां फैलाई के सुआगत करगे। आखिरकार ओह् दयालु ते हालांकि ओह् ज्यादा पढ़े लिखे दा निं ऐ, ओह् एम्बिशियस ऐ। हालांकि ओह् बक्खरी जाति दा ऐ, ओह् बक्खरे धर्म दा ऐ असां दे धर्म कोलों। में जानदी आं कि तुस हमेशा सैह्नशीलता दस्सी ऐ। चलो, हुन में तुं'दे गी अप टू डेट कराई दित्ता, पर में तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं कि में किते डिग्गी नेईं, कोई फ्रैक्चर निं होआ, में प्रैगनेंट नेईं आं, मेरा कोई बॉयफ्रेंड बी नेईं ऐ, में सिर्फ फेल होई गेई आं साइंस ते हिस्ट्री च। क्या तुस कल्पना करी सकदे ओ कि ओह् माता-पिता किन्ने खुश हन कि "ओ प्रभु, धन्नवाद, साढ़ी कुड़ी सिर्फ फेल होई ऐ, ओ धन्नवाद।" धन्नवाद प्रभु, जे उसने फोन करियै सिर्फ गलाया होंदा कि में हिस्ट्री साइंस च फेल होई गेई आं, तां शायद उ'नें गी दौरा पेई जंदा। इन्नी परेशानी च होंदे कि गुस्से होई जंदे, कन्नै करलांदे, हर कोई नराज होंदा। शायद अज्ज तुगी थोह्ड़ा वक्त कड्ढियै अपनी परेशानी आह्ले पासै दिक्खना पौंग, स्हेई नजरिये कन्नै, जेह्ड़ा दुनिया दे आसपास होए करदा ऐ ते लोकी किस तरह दियां गल्लां कन्नै जुड़े करदे हन। में एह् मुड़ी के गलांगी कि तुं'दी परेशानी परेशानी निं ऐ, एह् तुं'दा बर्ताव ऐ उस परेशानी दे पासों, जेह्ड़ी सचमुच तुं'दी परेशानी ऐ। दिक्खो, बधिया गल्ल एह् ऐ बर्ताव दे बारे च कि तुं'दा रवैया ऐ, तुं'दे गी इंतजार निं करना होग कि एह् बदले, तुस असल च बस अपना बदलाव बदली सकदे ओ। विक्टर फ्रैंकलिन, जिसलै ओह् इक कंसल्ट्रेशन कैंप च हा जर्मन च, उ'नें गलाया, "मनुक्खा दियां आजादियां तो सब तो आखरी ते ओह् जिसी कोई खोई नेईं सकदा, ओह् ऐ तुं'दा बर्ताव।" कुसै बी कथित हालातां च, इत्थै तक कि कंसल्ट्रेशन कैंप च बी, उ'न्नै तय कीता कि मेरे कोलों कुछ है जेह्ड़ा तुस खोई नेईं सकदे। तुस मेरी रुट्टी लेई सकदे ओ, मेरे कपड़े लेई सकदे ओ, मेरा बिस्तर लेई सकदे ओ, तुस मिगी संकट च पाई सकदे ओ, पर तुस मिगी मजबूर करने उप्पर मजबूर करी सकदे ओ, पर मेरे कोल जो है, जेह्ड़ा मेरा बर्ताव, उसी नेईं लेई सकदे तुस। मेरे कोल चंगा बर्ताव है ते तुसें गी ओह् नेईं लभगा। दिक्खो, में तुं'दे गी गलाया हा कि अज्ज अस सारे अपने बर्ताव च बदलाव पांगे। हर कोई बस खुश होना चांह्दा ऐ। ते एह् काफी दिलचस्प ऐ। बाइबल असेंगी कड़ी-कड़ी दसदी ऐ कि, ते मिगी बी एह् खास चंगा निं लगदा कि तुं'दे आंगर, पर एह् कड़ी-कड़ी असेंगी दसदी ऐ, जिसलै असां उप्पर परीक्षावां ते मुसीबतां आन, असेंगी खुश होना चाहिदा ऐ। यीशु ने गलाया ऐ, यूहन्ना 16:35 च, "संसार च तुं'दे गी कलेश होंदा ऐ।" एह् इक प्रतिज्ञा ऐ। ते फिर अगली गल्ल ओह् गलांदे हन, "धीरज रक्खो, धन्नवाद, धीरज रक्खो।" कि'यां? कि'यां कि हालांकि तुं'दे गी परेशानियां न, पर में तुं'दे कन्नै आं संसार च, ते तुं'दे गी कलेश ही होंग। संसार च हर उप्पर कलेश आंदा ऐ, पर तुस खुश रेही सकदे ओ, कि'यां के यीशु ने गलाया ऐ, "में संसार गी जित्ती लित्ता ऐ।" असेंगी बस बंद रक्खना ऐ अपनियां परेशानियां कोलों परेशान होना ते बस आनंदित होना ऐ, ते असां दे जीवन च ईश्वर ऐ। कुसै दिन मिगी कुसै ने एह् आखेआ, खैर, ते एह् काफी बड़े आकार दी परेशानी ही। खैर, मेरे ख्याल तो असेंगी ईश्वर उप्पर भरोसा करना इक सौभाग्य ऐ। एह् किन्ना बड़ा सम्मान ऐ कि असां दा ओह् ईश्वर ऐ जेह्ड़ा विश्वसनीय ऐ, किसी अस जानदे आं कि ओह् असां कन्नै प्रेम करदा ऐ, जिस कोल समस्त शक्ति, बुद्धि ते ज्ञान ऐ, जेह्ड़ा सारे वक्त, सारी जगह ऐ, इक पल दे लेई बी जेह्ड़ा असां कोलों नजरें निं हटांदा। ते ओह् इक तरीके कन्नै मिगी लग्गेआ कि एह् गलत तरीका ऐ। तां में सोचेआ, पता केह् ऐ, में गलांदे-गलांदे तंग आई गेई आं। में सुनदे-सुनदे तंग आई गेई आं। असेंगी ईश्वर उप्पर बस भरोसा ही नेईं करना पौंदा, असेंगी ईश्वर उप्पर भरोसा करने गी नेईं मिलदा ऐ। असेंगी परेशानियां हन, पर असां कोल ईश्वर बी हन। विजातीय, उन्हां अविश्वासियां गी, उन्हां गी बी परेशानियां होंदियां न ते ज्यादा होंदियां न। ते कोई उम्मीद नेईं ते कोई हल नेईं, ओह् अपना पूरा जीवन बिताई देंगे मृग तृष्णा दा पिच्छा करदे-करदे। ते जिसलै पता लग्गे, ओह् निराशा पान। खैर, एह् सच्ची-मुच्ची ओही नेईं जेह्ड़ा में सोचेआ हा कि होंगा। आखिरकार याकूब, में खुद गी रोकी नेईं पाई सकी इस उप्पर नजर रखने आस्तै। दिक्खो, तुं'दे गी आश्वस्त होना ऐ कि चाहे तुं'दे गी परेशानियां न, तुस फिर बी खुश रेही सकदे ओ। जे तुस आश्वस्त नेईं, ते तुस कदें नेईं होंग खुश। खैर, जॉयस, उप्पर मिगी बस लगदा ऐ कि एह् परेशानी ऐ, ठीक उत्थै उप्पर। पर बस मिगी लगदा ऐ, में सोचदा हां। में इस बारे च गल्ल निं करना चांह्दी कि तुआकी किहो जेहा लगदा ऐ ते तुस केह् सोचदे ओ। में उस बारे च गल्ल करना चांह्दी आं जेह्ड़ी तुस जानदे ओ। तुस किसी जानदे ओ? वचन केह् गलांदा ऐ? चलो जरा गैहराई च जाइए। जे असेंगी ईश्वर दे कन्नै गैहरा रिश्ता चाहिदा ऐ, असेंगी उस तों परे जाना ऐ। जेह्ड़ा अस चांह्दे हन, अस सोचदे आं ते मसूस करदे आं, अस जेह्ड़ा जानदे आं अपने दिलै गी गैहराई च, में जानदी आं कि ईश्वर विश्वसनीय ऐ। में उन्हां गी विश्वसनीय पाया ऐ, बारी-बारी ते बहुत बारी ते हर बारी। हर कोई दुखी ऐ इस वक्त अमरीका च इस डेट सीलिंग कन्नै, कन्नै होर केह् होंग जे किश पास निं कीता? ज्यादा ते केह् होने आह्ला ऐ बैंकां च ते केह् होने आह्ला ऐ स्टाक मार्केट च, पता ऐ? में एह् निं सलाह दिंदी पेई आं कि तुस अपनी बुद्धिमत्ता इस्तेमाल ना करो, पर तुं'दे गी पता ऐ कि ईश्वर दे कोल इक योजना ऐ, ते मिगी पता निं ऐ कि ओह् केह् ऐ। एह् शायद मिगी इसदी परवाह बी ना होए, पर एह् फिर बी चंगी योजना होंग ते ईश्वर फिर बी उस सारेआं गी देखभाल करगे। इस तरीके ने जां कुसै होर तरीके ने, जे असां ओह् कीता जेह्ड़ा असां गी करना चाहिदा हा, ईश्वर असां दी देखभाल करगे। वचन 2, याकूब 1:2, हे मेरे भ्रावो, जिसलै तुस अपना नाना प्रकार दे इम्तिहानां च पाओ ते इसगी पूरे मजे दी गल्ल समझो, पूरी तरह, पूरे रूपे ने, पूरी आनंदित होई के जिसलै तुस केई तरह दियां मुसीबतां च होंदे ओ। हुन तुस गौर कीता कि तालियां बजनियां बंद होई गेइयां न? एह् जानियै कि तुं'दे विश्वास गी परखे जाने कन्नै धीरज पैदा होंदा ऐ। ते संयम ते सब्र होंदा ऐ। खैर, में पता लगाया ऐ, उन्हां ने मेरे अंदरों बहुता किश कड्ढेआ। असां तो पैह्लें ही अस धीरज ते संयम तक पुजदे, पर दिक्खो, इस करी कि ओह् असां लेई चंगी ऐ, ओह् असां दे जीवन दे मुसीबत दे वक्त जिसलै असां गी लभदा ऐ तजुर्बा, ते असां गी लभदा ऐ साजो समान उन्हां गल्लां दे लेई जिन्हां दे लेई भविष्य च ईश्वर गी असां गी इस्तेमाल करना चांह्दे हन। जिसलै तुस औखे दौर तो गुजरे करदे होंदे ओ, एह् गलाई सकदे ओ कि प्रभु, मिगी एह् चंगा निं लगदा, पर फिर बी में आनंदित होंग, कि'यां कि में जानदी आं कि में इस तो किश हासल करने आह्ली आं। में इस तो सिद्ध होने आह्ली आं। जिसलै कि एह् खत्म होंग ते में बेहतर होंग उस तो जिसलै में तद ही, जिसलै एह् सब शुरू होया हा। में तुं'दे गी प्रेरित करे करदी आं कि तुस बुलंद आवाज च एह् गलाओ, "एह् चंगा नेईं मसूस हुंदा, इस कन्नै दुख हुंदा ऐ प्रभु। में सच्ची-मुच्ची अपने कुदरती सुभाव च इत्थै नेईं रौह्ना चांह्दी, पर में जानदी आं कि तुं'दी एह्कड़ी योजना ऐ, पर में चांह्दी आं कि तुस मेरे अंदर कुछ चंगा करना चांह्दे ओ, ते जिसलै वक्त बिल्कुल स्हेई होंग, तुस मेरे हालातां गी बदली देंग।" केह् में तुं'दे तो शुरू करी सकदी आं किश गल्लां उसी आवाज च कहना? ते जिसलै तुस एह् करो, जिसलै तुस बुलंद आवाज च गलाओ, जिस तरह ईश्वर चांह्दे हन कि तुस ईश्वर दे वचन मताबक गलाओ कि एह् तुं'दियां भावनावां गी बदली देंगा, तां एह् तुं'दा मन बदली देंगा। जद तुस उत्थै बौहे दे ओ, अपनियां भावनावां दे बहाऽ च बैंह्दे ओ, ते जेह्ड़े तुस सोचदे ओ, चलो चंगा ऐ, पतरस पाठ 3 उप्पर, पतरस 3:14, जे तुस धर्म दे कारण दुख बी चुक्को, तां तुस धन्न हो, ते लोकी तुसां कन्नै ईर्ष्या करगे, पर लोकां दे डराने कन्नै मत घबराओ, उन्हां दे विरोध कन्नै ना घबराओ। चाहे तुस स्हेई ते धर्मी गल्ल बी करो, फिर बी तुं'दे गी उसदे लेई दुख चुक्कना पेई सकदा ऐ। हुन तुं'दे गी पता ऐ कि मेरा सिर बस इ'यां ही हुंदा ऐ। दिक्खो, टिल, टिल, टिल। इस च ते केह् खराबी ऐ? इस च जरूर कुछ खराबी ऐ, जरूर। में स्हेई गल्ल बी करां, तां बी स्हेई नतीजे नेईं लभदे। जे में स्हेई करगी, तां मिगी सीस लब्भनी चाहिदी ऐ। खैर, ओह् कैंह्दा पेआ ऐ, "तुस धन्न ओ, पर तुं'दे गी गैह्रे स्तर उप्पर असीस लब्भी ऐ।" मेरे ख्याल कन्नै असां दे जीवने च असां कन्नै जेह्ड़ा सब तो उत्तम गल्ल होई सकदी ऐ, में पिछले हफ्ते इक दिन सवेरे डेव गी गलाया हा, में गलाया हा, सब तो बधिया गल्ल जेह्ड़ी ईश्वर असें गी सखाई सकदे हन कि कि'यां खुश रैह्ना ऐ जिसलै हालात साढ़े पासै ना होन। असां सारें गी वक्त-वक्त उप्पर अपने बर्ताव च सुधार आह्नने दी लोड़ पौंदी ऐ, ते में तुं'दे गी प्रेरित करना चाह्न्नी आं कि तुस अपने बर्ताव गी लाइन उप्पर लाओ ते ईश्वर दी इच्छा कन्नै, ते तुस हैरान होई जांगे कि किस तरह अद्भुत गल्लां होन लगनियां हन तुं'दे संबंधां च, जीवन च। मेरा मन्नना ऐ कि उन्हां च सब तो बधिया गल्ल एह् ऐ जेह्ड़ी अस करी सकदे हां कि उन्हां गी देओ जेह्ड़े जरूरतमंद हन, अपने प्रेम भरे दिलै तो, ते उसी इक बधिया बर्ताव रक्खी ने करो, आनंद दा। यीशु आए ते उन्हां ने असां गी दित्ता। ईश्वर ने अपना इकलौता पुत्तर देई दित्ता। जित्थै कुदरे बी यीशु गे, ओह् लोकां दी मदद करा दे हे। ओह् हमेशा गरीबां दी मदद करदे हे। ते असां गी उन्हां लोकां द्वार हत्थ बढ़ान दी लोड़ ऐ जेह्ड़े असां तो घट्ट भागशाली हन। में तुं'दे गी अज्ज उत्साहित करदी आं कि तुस अपना प्रेम उपहार भेजो, बस असां दे मिशन दे लेई। बस अपने चैक उप्पर लिखी देओ, "एह् मिशन आस्तै ऐ।" अस मिशन गी देना चांह्दे आं, उन्हां दे जीवना तक पुज्जना चांह्दे हन जेह्ड़े दुखी हन, जिं'दे जीवन च मसीह नेईं हन, जिन्हां गी डाक्टरी मदद चाहिदी ऐ, जिं'दे कोल साफ पानी नेईं ऐ, जेह्ड़े असां लोकां दे जीवना च फर्क आनी सकदे हन। पर असां गी तुं'दी लोड़ ऐ कि तुस ओह् करने च असां दी मदद करो। ते जां तुस अपने उपहार अज्ज भेजगे मिशन दे लेई, ते अस इस गल्ल दा ध्यान रखगे कि एह् दुखी लोकां तक पुज्जे। ईश्वर तुं'दे गी आशीष दे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्हां करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।